कैसन हो? हाँ रे देखी हमर फिगर मार हो जा होई बाजार में हमारा पावे खातिर कितना हो कोई इंतजार में। सुन बोल लाल कपड़ा में एम्बुलेंस तुला गोही गे तो तू घायल के ले जा तू तो घायल के जाही गे तू घायल के ले जा तू तो घायल के जाही गे। अरे बाप रे मारी के मुस्की खाली हो सो होही गे। अच्छा कवनो से काहे नहीं फसो होही गे। आगे बोल लगे हे सुन उठवा के लाली जानो लेवा हो कोई रे गलिया मिठाई वाला लेवा हो कोई रे बुझले। ओके मारो ही की सुत करो ही नहीं गे। चल हाय तू घायल के ले जा तू तो घायल के जाही गे तू घायल के ले जा तू तो घायल के जाही गे। कर ले एडमिट अपना दिल के अस्पताल में ना जब ले कुआर होई तब ले फिलहाल में प्लीज कर लगे ना रे